Opa! हाँ भाई। हाँ, हाँ, ठीक है। आओ। माला? हाँ जी। आज घर के काम जल्दी खतम होगे लगत हे, कहीं जात हस का? हाँ जी, मोर घर के काम जल्दी होगे हे। अउ आप ला तो पता है, दू-चार दिन में पितर अवइया हे, अउ बाबूजी के पहला पितर हरे, एकरे सेती पार्लर जाहूँ का तो अपन थोबड़ा ला ठीक करवाए बर। अच्छा, त अइसे बोल ना, महिला मुख काया पलट, गैरेज जाहूँ कहिके। धत जी। अरे ठीक है, ठीक है, कतका पैसा चाहिए तेन ला बता। तभी तो मैं सोचत रहे हँव, आजकल खर्चा के लिए पैसा काबर नहीं मांगत हस कहिके। अब पता चलिस, पार्लर जात हस, लंबा बिल बनावे लगत हे। तहूँ न जी, मोर मजाक बनात हस। ओए होए। मजाक नहीं बनात हँव जी, तैं सुंदर रहिबे, तभे तो घर परिवार सुख से रही। अउ ये ले, मोर एटीएम में रख ले, अउ जतना खर्चा करना है कर लेबे, अउ घड़ी घड़ी मोला फोन मत लगाबे, ठीक है? हाँ। जा, जा, सर्विसिंग करा के आ। मोला कहूँचो जाना रहिथे ना जी, त तोर दाई के नौटंकी चालू हो जाथे। टोनही बरोबर जान जाथे, कहूँचो जाना रहिथे त। ओ दे, खांसत हे, बैगुन बाढ़ गे ओकर। अरे भाई, तैं अपन मूड ला काबर खराब करथस? तैं जा पार्लर, मैं माँ ला देख लूँ। घरो देख लो जी, चोरो बोरो पड़े हे। ठीक है, ठीक है, जा, जल्दी आ जाबे। हाँ। का होगे माँ, का परेशानी हे तोला? बेटा, हाँ बेटा, मैं अइसे कहत रहेंव बेटा, मोला अस्पताल लेग जातेस रे, मोला बने नहीं लगत हे बेटा। अरे माँ, अभी तो 15 दिन पहले डॉक्टर के पास लेगे रहेंव तोला। अउ तोला मालूम हावे ना, वहाँ दवाई ज्यादा डॉक्टर के फीस हावे, 1000 से 1500 उही में लग जाथे। अउ सामने बाबूजी के पितर मिलाना हावे, ओमा कतका खर्चा आथे माँ, ओला मैं ही जानहूँ। त बोल बेटा, मोला दवाई ला के दे दे रे। तैं आराम कर माँ, अउ ज्यादा परेशान मत करे कर घर के मन ला। बेटा, दवाई ला देते बाबू मोर बर रे। दवाई ला देते कहत रहेंव। तैयार हो जा ना बेटा, टाइम हो रहा है। पानी, पानी, हाँ, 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 कान्हा, हाँ, कान्हा, हाँ, बेटा, बेटा, पानी ला तो रे। हे कान्हा, हाँ, हाँ। हाँ दादी, लात हँव। नहीं कान्हा, नहीं जाना दादी के पास। दादी बीमार है ना, उनको खांसी हो रही है ना। और आपको स्कूल में क्या समझाया जाता है बेटा? बीमार व्यक्ति के पास नहीं जाना चाहिए, उनका कीटाणु अपने में आ जाता है ना, इन्फेक्शन फैलता है ना, नहीं जाना चाहिए बेटा, ठीक है? ठीक है माँ। सुनत हो जी? हाँ, का होगे? तोर दाई खटिया में पचत हे अउ मोर लइका ला पानी मंगात हे, ओकर बीमारी हमर लइका मा आ जाही त? अरे माला, तैं बेवजह परेशान होथस, अइसे कुछ नहीं होवय। माँ ला पानी मैं दे दूहूँ, ठीक है? कोई जरूरत नहीं जी, आप मन ड्यूटी जाओ, बाबू ला भी स्कूल छोड़ दूँ, पानी मैं दे दूहूँ। बुरा भाई, चल बेटा कान्हा। हाँ, चल बाबू, चलो चलो चलो, बाय बेटा। बाय। ए लो पानी, उठ के पी लेबे, दिन भर परेशान करत रहिथस, चुपचाप सुतन नहीं भाय। हेलो, टेंट वाले भैया, हाँ, मैं कहत रहेंव, 100 से 200 कुर्सी ला लेबे, अउ बर्तन ला झन बुलाबे, कढ़ाई उढ़ाई भी ना लूहूँ। देख भाई, हमर ससुर के पहिली पितर हे, धूमधाम से मनाना हे, देरी झन करबे। समय में आ जाबे भैया। हाँ, 10 तारीख के लाना हे, सुबह जल्दी आ जाबे भैया, ठीक है? हाँ, हाँ। बन गे माला लिस्ट? हाँ जी, बन गे। अभी टेंट वाले ल फोन लगाए रहेंव मैं हा। बोले हंव समय में आ जाही। मीठा में का हे? मीठा में गुलाब जामुन हे, हाँ। जलेबी कर दे हंव, अउ बाबूजी ला अरसा बहुत पसंद रहिस जी, त अरसा तको कर दे हंव। ठीक है, सब्जी में का का हे? सब्जी में चना आलू लिख दे हंव, भजिया कढ़ी, हाँ। अउ पनीर मसाला लिख दे हंव, भिंडी भुंजिया लिख दे हंव, अउ भजिया तको कर दे हंव। ठीक। आप मन ला अउ कुछ लिखाना हे? मोर ऑफिस से 15-20 झन दोस्त यार मन आही। अच्छा। तो लिस्ट में ओमन ला शामिल कर लेबे। हाँ। अउ हाँ, मसाला वाले पापड़ मत भुलाबे, लिस्ट में ऐड कर लेबे, ठीक हे? हाँ, हाँ। सुनत हो जी? हाँ। मैं कहत रहेंव, अभी पितर अवइया हे, घर के साफ सफाई भी करना हे, धूल मिट्टी भी होही, माँ के तबीयत वैसे ही ठीक नहीं हे। हाँ। त मैं कहत रहेंव, माँ ला वृद्धाश्रम छोड़ देतेव का? का? कुछ ही दिन के तो बात हे, फिर ला लेबो। वृद्धाश्रम? चल माँ, चल। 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 अब बेटा, मोला ये कहाँ वृद्धाश्रम में छोड़त हस रे? मोला घर लेके जा बेटा, मोला झन छोड़। कुछ नहीं होय माँ, बस 2-4 दिन के ही बात हे। वैसे भी पितर के साफ सफाई में तेहू बीमार पड़ जाबे माँ। मैं तोला पितर में आके लेके जाहूँ ना माँ। चल माँ, चल। झन छोड़ ना बेटा। चल ना माँ, चल। काली छुट्टी बर एप्लीकेशन भरे हे जी? हाँ, भर डरे हंव ना काली छुट्टी बर। हाँ, ठीक हे। देख तो काकर कॉल आत हे। हेलो, हाँ भैया नमस्ते। हाँ नमस्ते। दीदी से बात करना रहिस हे। हाँ हाँ, देवत हंव, देवत हंव। कोन हे जी? वृद्धाश्रम से फोन हे। अच्छा, हेलो। हाँ दीदी नमस्ते। हाँ भैया नमस्ते, नमस्ते। हाँ दीदी, मैं अइसे कहत रहेंव कि आप मन हर साल वृद्धाश्रम आथो अउ पितर में सियान मन ला कुछु न कुछु दान करके जाथो। हाँ। त ए साल आवत हो कि नहीं आवत हो, अइसे कहत रहेंव मैं। आत हंव ना भाई, आत हंव, मोर से जतना बन पड़थे सियान बर मैं करथंव भाई, जरूर आहूँ। हाँ दीदी, एक बात कहना रहिस हे आपसे। हाँ बोल ना भाई। वो आपके काकी हा वृद्धाश्रम में हे। काकी हा वृद्धाश्रम में? हाँ। कैसे? तो ये तो पता नहीं हे दीदी, लेकिन ओकर बेटा गोपाल हा छोड़ के गे हे वृद्धाश्रम में। अच्छा, ठीक हे, ले कल आहूँ त मिलहूँ मैं हा। ठीक हे दीदी, प्रणाम दीदी, रखत हंव। खुश रहो भाई, खुश रहो। काकी ला वृद्धाश्रम में हे कहिथे जी। कैसे? ये तो नहीं पता कैसे हे तेला, काली जाबो त पता चलही। अच्छा ले ठीक हे, कल जाबो तो पता करबो। ठीक हे। के दिन के छुट्टी ले हस जी? अरे बड़ा मुश्किल से मात्र 3 दिन की छुट्टी मिले हे यार, बस। पितर बर तीने दिन की छुट्टी ले हस? अब कैसे करबो यार, मैनेज करबो। गोपाल। अरे दीदी। बाबू जा अंदर में पढ़ाई करना बेटा। आ दीदी, आओ बैठो। बैठो दीदी। कितने बजे के निकले हो दीदी? बिहनिया के निकले हन भाई। हाँ, माला जा चाय नाश्ता बना के ले आ दीदी मन बर। हाँ, बैठो दीदी। हाँ। मैं आ। दीदी, मैं पानी लेके आता हूँ। हाँ, हाँ, भाई। बन गे माला चाय? हाँ जी, बन गे। सुन ना जी, मैं कहत रहेंव, सगा मन आए बर चालू हो गे हे, माँ ला वृद्धाश्रम से ला लेतेस। हाँ। है नी? ठीक है। ये ले पानी ले जा। हाँ। लो दीदी पानी। दीदी आप मन बैठो, मैं एक कन आत हूँ। कहाँ जात हस भाई? ओ का हे ना दीदी, ए हे ना हमर सास ला वृद्धाश्रम से लाए बर जात हे। का? वृद्धाश्रम? बहुत बढ़िया करेस भाई, बहुत बढ़िया। अपन के महतारी ला यह उम्र में वृद्धाश्रम छोड़ के आए हस। अउ बहू, मोला तोर से कोई शिकायत नहीं हे। अरे तै तो पर हरस, शिकायत तो मोला मोर भाई से हवय, जे ये उम्र में अपन महतारी ला वृद्धाश्रम में छोड़ के आहे। तोला अपन महतारी ला वृद्धाश्रम छोड़ेस त तोर हृदय नइ पसीजिस भाई? देख दीदी, एमे एकर कोनो दोष नहीं हे। वैसे भी हमर सास सियान हो गे हे, अउ सियाना शरीर अउ पुराना बीमारी, कतनो इलाज पानी करवा ले, ठीक नहीं होवय। तोला थोरको शरम नहीं आय बहू? अपन खुद के सास बर ऐसे बोलत हस? अरे तै भी तो एक औरत हरस। अरे औरत हरों तभे तो सोचत हों। एक औरत के फर्ज होथे अपन घर परिवार अउ भविष्य के चिंता करना। अउ फोकट में कतना पैसा ल खर्चा करत रहिबो? दीदी, आज तीन झन हन, कल चार झन होबो, हमू मन ला तो अपन घर परिवार देखना हे। सरी पैसा ला इलाज में फूंक देबो, तो आने वाला भविष्य में कब भीख मांगबो? अरे सियान होगे त का होगे, कोनो मरे बर थोरी छोड़ देथे। इलाज पानी करा सियान के, अतेक खेत खार हे, जमीन जायदाद हे। खेत खार, रुपया पैसा का एके झन के पीछे बर्बाद कर देन का? भविष्य में हमर लइका मन बर सकेले नइ लगही का? सियान होगे तभे तो कहत हंव इलाज कराए बर। अउ भाई, तैं ह भुला गेस, नानचन रहेस त तोर खुशी के कारण माँ बाप ह पूरा अपन जीवन ले न्यौछावर कर दिस। सही कहत हस दीदी। अउ तुंहर जइसे औलाद ह सियान होए के बाद माँ बाप ला बेकार समझथव। जियत हे माँ ह, तेकर इलाज कराए बर तुंहर मन कर पइसा नइ हे, अउ मर गे हे बाप ह, तेकर पितर के पार्टी मनाए बर तुंहर कर पइसा हे। दीदी सही कहत भाई। हाँ, काकी। हाँ। धीरे से। चल। वाह भाई वाह, आखिर दिखा देस ना अपन औकात। पराया खून आखिर पराया होथे। शायद अपन खून होतिस ना, तो अइसन नइ करतेस। दीदी, ये तैं का कहत हस? तोर दीदी सही कहत हे। जीजा, माँ। मत कह मोला जीजा, आज तक तोला हम कभू नइ बतायन कि तैं ह इंकर गोद ले औलाद अस। का? तुमन सब ये झूठ बोलत हो, अइसन नइ हो सके। माँ, ये सब झूठ हे ना माँ? मैं तोर खून आंव ना, मैं तोर औलाद आंव ना माँ? बोल ना माँ, मैं तोर औलाद आंव ना? ये सच हे बेटा कि तैं हमर औलाद नो हस। तोर बाप ह जियत रहिस हे, त तोला अनाथ आश्रम ले गोद ले रहिस हे। अउ हम सब झन ला किरिया कसम दे रहिस हे कि जियत जियत ए बात तोला झन पता चले रे, तोला झन पता चले। नहीं माँ, नहीं। झन रो काकी, झन रो। ये जमाना ही अइसने हरे। जियत रहिथे त दाई ददा ला लइका मन ह खाए बर नइ पूछे, अउ मरे के बाद कौआ कुकुर ला दाई ददा बना के पितर मनावत हे, बरा सोहारी खवावत हे। वाह हरे जमाना, वाह। पितर के मतलब पार्टी देके अपन पइसा के रोब दिखाना नइ होय भाई। पितर के मतलब मृत आत्मा के शांति के लिए होथे। जेन पइसा अउ खेत खार के तैं घमंड दिखात हस ना भाई, वो ह इंकर हरे, इंकर। अरे, मरना जीना तो प्रकृति के नियम हरे। जेहा जियत जियत अपन दाई ददा के सेवा कर लिस ना, उही ह असली पितर हे भाई। माफ कर दे माँ, मोला माफ कर दे। अनाथ होए के बाद भी अपन सगे औलाद की तरह मया करे माँ। मैं तोला अपन घर से निकाल देंव, वृद्धाश्रम भेज देंव, तभो ले तैं चुपचाप चल देस माँ। कुछु नइ बोलेस। मोर से बड़े पापी कोन होही माँ? मोला माफ कर दे माँ। मोला माफ कर दे। मोला माफ कर दे माँ, मोला माफ कर दे। एक औरत होके एक माँ के दर्द नइ समझ सकेंव माँ। मोला माफ कर दो माँ, मोला माफ कर दो माँ। कोई बात नहीं बेटा, उठो। कहिथे ना, जब जागबे तब सवेरा हे। अउ तुमन ला अपन गलती के एहसास हे, यही मोर लिए बहुत बड़े बात हे। अब सब बात ला छोड़ो, खाली तोर बाबू के पितर हे बेटा, सब परिवार मिलके खाली तोर बाबूजी के बढ़िया से पितर मनाबो, ठीक हे बेटा? गोपाल भाई, पितर मनाना पितर के पार्टी नहीं। अउ हाँ संगवारी हो, तहू मन ह सुन लेव, जीते जिए दाई ददा के सेवा ही असली पितर हरे। जय जोहार। तो संगवारी हो, आप मन ला हमर ये पीतर के ऊपर शॉर्ट फिल्म कैसे लगिस, जरूर कमेंट करके बताहू। अउ हमर मन के अइसने मजेदार, धमाकेदार और पारिवारिक शॉर्ट फिल्म देखे बर हमर यूट्यूब चैनल उर्वशी साहू एंटरटेनमेंट ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू, शेयर करहू अउ घंटी के बटन ला जरूर दबाहू। छालीवुड फिल्मों की सुप्रसिद्ध अभिनेत्री उर्वशी साहू की रंगारंग प्रस्तुति फिल्म I love you की सुपरहिट जोड़ी कचरा बोदरा के साथ छत्तीसगढ़ की लोक गीतों नृत्यों की रंगझाझर प्रस्तुति, लोक कला मंच मया के संदेश, रायपुर नाका, दुर्ग, छत्तीसगढ़।